आम देशर ना हूँ बापा भारत आज्ञा कहीं भारत है कारण कौन भात खाइबे भारत भारत हुए तो जगन्नाथ दास आज्ञा ओडिया भागवत रे कहते आम देशर ना आगुरी था आज्ञा अजनाभ आज्ञा तापर है भारत भारत कहला प्रथमे अजनाभ थिला हो साधु जने ये भरत भारत होइला हो साधु जने भरत भारत प्रथम थिला अजनाभ आज्ञा तापर भरत नाम अनुसार बेस आमर देशर ना भारत भारत से भरत किए आज्ञा जहांकर नाम अनुसार आम देशर ना भारत होइछि आज्ञा हुए तो पुराण पृष्ठारे आज्ञा 4 जन भरत आज्ञा अछंती 4 जन भरत कोडू आइले से 4 भरत आज्ञा दुष्मंत राजांकर पुओ हां से होछुती जने भरत एक भरत रामंकर भाई आज्ञा से थिले जने भरत दुई भरत भरत नाट्य शास्त्र जो रचयिता रचयिता आज्ञा नाट्य शास्त्र रचयिता जो भरत भरत मुनि से जने भरत तीन भरत आउ जने भरत आम गारे अछि किए जदुआ पुओ सेले जड़ भरत जड़ भरत जने ज्ञानी जड़ भरत सी आज्ञा एमिति पुराण पृष्ठरे बापा 4 जन भरत भरत तेबे कहा ना रे भारत होला हाथ के जानिबा ना हुए तो पुराणकार माने कहिसंती हां हां ए जो दुष्मंत राजांकर पुओ आज्ञा सुशासक प्रजावत्सल से थिले भरत आहा तांकरी नाम अनुसार आज्ञा आम देशर ना है भारत भारत साउरे आज्ञा ये जो भारत आज्ञा 3टी अक्षर अक्षर ये भारतर जो 3टी अक्षर आज्ञा ये 3टी अक्षर को जदि आम विश्लेषण करिबा बेस आम देशर ना काई की भारत होइछ आम सेतु जानि परिबा अच्छा भारत आज्ञा भा अर्थ होछि आभा बेस प्रतिभा बेस रत अर्थ होछि जुगुत आज्ञा भारत रे प्रत्येक कोणे अनुकोण रे आज्ञा प्रतिभायुक्त ज्ञानी मुनि माने सब अछंती बेस आभायुक्त प्रतिभायुक्त ज्ञानी मुनि माने सब शोभा पांती अच्छा ये होछि भारत आज्ञा उपरे ये भारत उपरे मो गोटे श्लोक आपण मानकु कहूछि आम देश ना काई की भारत होला हेला ये भारत शब्दर महात्म्यटा कोन कोन सबरे आज्ञा कोला भाति सर्वत्र विद्युषु रति सहस्र प्राणियो तराणं सर्वतीर्थाना इति भारत मुच्यते भारत आज्ञा भारे होची भाति सर्वत्र विद्युषु विदुषु भाति बोले शोभा पाए आज्ञा सर्वत्र सबुआड़े सबु जगार आज्ञा विदुषु ज्ञानी गुणी पंडित मुनि माने आज्ञा भारतर प्रत्येक कोणे अनुकोण ज्ञानी गुणी विवेकी माने सब अछंती अछंती भाति सर्वत्र विदुषु बेस गला भा आज्ञा रे होची रति सहस्र प्राणीओ बेस भारत रे सबु धर्मर लोक अछंती आज्ञा इति हिंदू अछि मुसलमान माने अछंती बौद्धिस्ट अछंती आज्ञा ख्रिस्टियन माने अछंती सबु धर्मर लोक अछंती बेस किंतु एठी आमे समस्त एक एक ही हैं आज्ञा धर्म वर्ण निर्विशेष रे आमे समस्त होचे भारतीय भारतीय एटी भाईचारा मनोवृत्ति ने कि आमे समस्त बंचीचे आज्ञा तेणु रति सहस्र प्राणीओ एटी भाई भाई भितरे संप्रदाय भितरे आज्ञा परस्पर भितरे प्रेम भाव थाए हाय सद्भाव ना थाए आज्ञा तेणु रति सहस्र प्राणीओ हां गला भा गला र गला तापर उचित तो तराणां सर्वतीर्थानां ये भारत वर्ष रे इति तीर्थ जगह अछि इति आम भारत वर्ष को देवभूमि बोली कहा जाए वहा जाए तो ये तीर्थ जगह अच्छी ये तीर्थ पर्यटन करी ये बद्ध जीव मुक्ति लाभ करि पारे बेस तेणु इति भारत मुच्यते ये हूँ आम पवित्र भारत वर्ष वर्ष बुझिला आज्ञा तेणु सरल जीवन उच्च चिंता चिर सरल जीवन उच्च चिंता चिर ये भारत भूषण सारे भारत ये मुखे मुखे बाके बाके फुटी उठे भारतीय मानकर जीवन शैलीटा हूँ सरल आज्ञा इति आडंबरपूर्ण जीवन भारतीय मानकर नुह आज्ञा ना बाहर देश में आडंबरपूर्ण जीवन बेस
ଆମ ଭାରତରେ ସରଳ ଜୀବନ ଯାପନ अच्छा ସରଳ ଜୀବନ ଉଚ୍ଚ ଚିନ୍ତା चिंता ଆମ ଚିନ୍ତାଧାରା ଆମ ଜ୍ଞାନ ମୁନି ମାନଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ସବୁ ଉଚ୍ଚ ଆଜ୍ଞା बेस ନାଇଁ କି? आइए ସରଳ ଜୀବନ କିନ୍ତୁ ଚିନ୍ତା ହଉଛି ଉଚ୍ଚ ଚିନ୍ତା ଆଜ୍ଞା चिंता ପରେ ଆଜ୍ଞା। ମୁଖେ ମୁଖେ ବାକ୍ୟେ ବାକ୍ୟେ ଫୁଟି ଉଠେ ଗଭୀର ଦର୍ଶନ दर्शन ଭାରତୀୟ ମାନଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ୱାର୍ଡରେ आइए ପ୍ରତ୍ୟେକ ଶବ୍ଦରେ बेस କିଛି ଦର୍ଶନ ଅଛି ଫିଲୋସଫି ଅଛି ତତ୍ତ୍ୱ ଅଛି अच्छा ଏଇ ହଉଛି ଆମର ପବିତ୍ର ଭାରତ ବର୍ଷ वर्ष ସାହୁରେ आइए ଏ ପବିତ୍ର ଆର୍ଯ୍ୟାବର୍ତ୍ତ ଆର୍ଯ୍ୟ ଭୂଖଣ୍ଡ ଭାରତ ବର୍ଷ बेस ଏଇ ଭାରତ ବର୍ଷରେ आइए ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟ अच्छा ସେ ରାଜ୍ୟ ନା କଣ कौन आइए ନା ଆମ ଭାରତରେ ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟର କଥା ମୁଁ କହିବି ସେ ରାଜ୍ୟ ହଉଛି ଆଜ୍ଞା ୟୁପି यूपी माने ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ ओहो उत्तर प्रदेश ଭାରତର ଗୋଟିଏ ରାଜ୍ୟ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ आइए ଏ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର हाँ ଗୋଟିଏ ଜିଲ୍ଲା ଆଜ୍ଞା जिला ସେ ଜିଲ୍ଲା ନାଁ ହଉଛି ଫୈଜାବାଦ फैजाबाद जिला ବୁଝୁଛୁ ସାର୍ आइए ଏ ଫୈଜାବାଦ ଜିଲ୍ଲାର बेस ସଦର ମହକୁମା ଠାରୁ आइए ମାତ୍ର 3 କିଲୋମିଟର ଦୂର आहा ଗୋଟିଏ ନଦୀଟିଏ ପ୍ରବାହିତ ହଉଛି अच्छा कौन नदी ଯୋଉ ନଦୀ आइए ସେ ନଦୀ ନାଁ ହଉଛି ସରଜୁ ନଦୀ सरजू नदी ଏ ସରଜୁ ନଦୀ କୂଳରେ आइए ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ नगरी ସାହୁରେ ଇଏ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ आइए ଆଜି ସେ ସରଜୁ ନଦୀ କୂଳରେ ଅବସ୍ଥିତ आहा ଏ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ସାରା ବିଶ୍ୱରେ ଆଜି ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି आइए आइए କାହିଁକି कौन पाई जानती କବି ଗୋଟେ ପଦ କହନ୍ତି आहा हा କଲା ଭାରତ ଶ୍ରେଷ୍ଠ ରହ ଇ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ ଭାରତ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ ଇଏ ବ୍ରହ୍ମ ଆକାର କନ୍ତ ଯେ ଭରି ବ୍ରହ୍ମ ଆକାର ପଙ୍କ ଯେ ଭରି ଭାରତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଲା ସାର ଅଯୋଧ୍ୟା अयोध्या ଅଯୋଧ୍ୟାକୁ ଶ୍ରେଷ୍ଠ କାହିଁକି କୁହାଗଲା कारण दा कौन ନା ଯୋଉଠି ନିର୍ଗୁଣ ନିରାକାର ବ୍ରହ୍ମ आहा ସାକାର ରୂପ ଧରିକି ଆସିଥିଲେ आइए ରାମ ଅବତାରରେ हाँ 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 ତ ରାମଙ୍କ ପାଇଁ पाई ଅଯୋଧ୍ୟା ହଉଛି ଶ୍ରେଷ୍ଠ सिस्टर ନାଇଁ आइए ତେଣୁ ଯୋଉଠି ବ୍ରହ୍ମ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ଆକାର ରୂପ ଧରିକିରି ସେଇ ଅଯୋଧ୍ୟା ତାଙ୍କରି ପାଇଁ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଲା बेस ସାହୁରି आइए କଥାବସ୍ତୁ ଟିକେ ଆଗକୁ ନେଇଯିବା ତାରି ଭିତରେ ଆଲୋଚନା ରହିବ ସମାଲୋଚନା ରହିବ ଆଜି ବହୁତ କଥା ରହିବ आइए ପୁଅ हाँ ଏଇ ଯୋଉ ଅଯୋଧ୍ୟାରେ हाँ ଦିନକର କଥା कौन ହେଇଛି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଚାରି ଭାଇ ବସିଛନ୍ତି आज्ञा चारी भाई ଗୁରୁ ବଶିଷ୍ଠ ପାଖରେ ଅଛନ୍ତି आज्ञा ଗୁରୁ ବଶିଷ୍ଠ ଇଏ ଚାରି ଭାଇଙ୍କି ଇଏ ରଘୁବଂଶର କାହାଣୀ ଶୁଣଉଛନ୍ତି अच्छा अच्छा କହୁଛନ୍ତି ହେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନ गुरुदेव ତମରି ପବିତ୍ର ବଂଶରେ हाँ କେତେ ରାଜା ମହାରାଜା ମାନେ ସବୁ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି କେତେ କୀର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି अच्छा ସମସ୍ତଙ୍କ କଥା आज्ञा ଆଜି ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି କୁଳଗୁରୁ ବଶିଷ୍ଠ ଇୟା ହେଲେ आज्ञा ଲକ୍ଷ୍ମଣ କହିଲେ ଗୁରୁଜୀ हाँ ମୋ ମନରେ ଗୋଟେ ଶଙ୍କା ଅଛି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି अच्छा ଯଦି ଆପଣ ମୋତେ ଅନୁମତି ଦେବେ हाँ ତାହେଲେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିବି ହଉ ହେଲା କୁଳଗୁରୁ ବଶିଷ୍ଠ କହିଲେ ଲକ୍ଷ୍ମଣ ହଁ ଗୁରୁଦେବ କଣ ମନରେ ଶଙ୍କା ଅଛି ତାହେଲେ ପଚାର ପଚାର ଏଇଠି ଲକ୍ଷ୍ମଣ ପଚାରିଲେ ଆଜ୍ଞା କହିଲେ ଗୁରୁଜୀ ହଁ ଆମର ବଂଶର ନାଁ ହଁ ପ୍ରଥମରୁ କଣ ଥିଲା ନା ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶ ଥିଲା ଥିଲା ନା ରଘୁବଂଶ ହେଲା କେମିତି ଆଜ୍ଞା ଆମ ବଂଶ ପ୍ରଥମରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶ ନାଁ ଥିଲା ଥିଲା ବୈବସୁତ ମନୁ ଆଜ୍ଞା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ପୁତ୍ର ପୁତ୍ର ତାଙ୍କରି ନାମ ଅନୁସାରେ ଆଜ୍ଞା ବା ତାଙ୍କରି ଠାରୁ ବଂଶ ଆରମ୍ଭ ହେଲା ହେଲା ତେଣୁ ମୂଳ ହଉଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରଥମେ ସୃଷ୍ଟି ହେଲା ବଂଶ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ଏ ପବିତ୍ର ବଂଶ ହଉଛି ଏକା ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶ ବଂଶ ତେଣୁ ଯଦି ପବିତ୍ର ବଂଶ ହେଲା ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶ ଆଜ୍ଞା ସୂର୍ଯ୍ୟବଂଶ ଆଗୁଥିଲା ଯେ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶ ଆଗୁଥିଲା ଯେ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶ ଆଗୁଥିଲା ଯେ ରଘୁବଂଶ ହୋଇ ରାମ ବଂଶ ନୋହି ରଘୁବଂଶ ହୋଇ ରାମ ବଂଶ ନୋହି ରଘୁବଂଶ ହୋଇ ରଘୁବଂଶ ହୋଇ ରାମ ବଂଶ ନୋହି ଏଠୁ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ରେ ଏଠୁ ସନ୍ଦେହ
कहले गुरुजी हाँ जदि आमर पवित्र वंश नाटा प्रथम रुला सूर्य वंश वंश परवर्ती समय आज्ञा एई कूलरे बा एई वंशरे आहा गोटे पुओ जन्म होला ता नाम होची रघु रघु रघुंकर कीर्ति एमिति कौन बढ़ी गला जे आज्ञा सूर्य वंशटा लोप पाई जाई जाई बा सूर्य वंश को काटी देई आज्ञा रघुवंश कर दिया गला कर दिया गला जदि सूर्य वंशटा काटी देई रघुवंश ही पारिला आज्ञा रघुंकर कीर्ति एते बढ़ी गला जे हाँ तेबे ए वंशरे आउ गोटे पुओ जन्म होइछथि जे होचंती राम हाँ रामंकर कीर्ति मध्य बहुत अनेक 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 रघुंकर नाम जदि रघुवंश ही पारुछि पारिला तले आज जो राम जन्म होइछंती आज्ञा राम तो अनेक कीर्ति स्थापन कलेनी निश्चय तेणु मु भावुछि रामंकर कीर्ति पाखरे हाँ रघुंकर कीर्ति किछि नुह नुह तेणु हे गुरुजी आज्ञा मोर अभियोग होला आया कौन जदि सूर्य वंश को आपण काटी देई रघुवंश करि पारुछंती आहा तेणु आज ठारू हाँ ये पवित्र वंशर नाटा आपण परिवर्तन करि दियंतु ये पवित्र वंशर नाटा आज ठारू राम वंश करि दियंतु आज्ञा काहे कि कहीं के मो भाई रामंकर कीर्ति ताले कोन कौन मो भाई राम की कीर्ति करिछंती अच्छा गोटाए पदरे कहूची हाँ, हाँ। कहउछंती सेदिन लक्ष्मण आज्ञा। बोले बोधिले बाली की ये बांधिले सिंधु मधे पाचेरी सिंधु मोधे पातेरी भांगी शिव चाप भार्गव गर्व बोले लक्ष्मण कहले गुरुजी हाँ मो भाई राम कौन कीर्ति कले कौन ना बोधिले बाली की बाड़ी की बाली गोटे योद्धा एमिति थिला आज्ञा ता सहित जी युद्ध करुथला सम्मुख रे आहा ताऊ के जीति पार नथिला क्या ना ना बाली सम्मुख युद्ध कले हाँ से तार शत्रुर अधे बल से शोषि निए निये तुम विश्व रे बाली थिला अद्वितीय योद्धा जो बाली आज्ञा त्रिपुर विजयी दशानन को काखरे जाकी थिला हाँ ये भली बाली की मारी छंती मो भाई राम राम बधिले बाली की बाड़ी की बांधिले सिंधु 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 को बांधिबा एते सहज कथा नुह ना सागर को बांधिबा एते सहज कथा नुह ना से असंभव कार्य करिछंती मो भाई राम राम बाली की विनाश कले समुद्र रे सेतु निर्माण कले कोले भांगी शिव चाप हाँ शिव चाप बोले शिव धनु आज्ञा लक्षे राजा आसीथिले शिव धनु भांगिबा पाई बेश केई भांगी पारलेनी ना मो भाई राम से शिव धनु को भांगिले भांगिले आ भार्गव भृगुपति परशुराम आज्ञा जो परशुराम आज्ञा ये विश्व को 21 थर निक्षेत्री करथिले खिले से परशुरामंकर गर्भ को मो भाई राम भांगिले जदि मो भाई राम एते कीर्ति स्थापन करिछंती आज्ञा ताले ए वंशटा मो भाई को नारे कांगी न हबो न हबो जदि सूर्य वंश थिला सूर्यंकर कीर्ति ठारू रघुंकर कीर्ति बढ़ी गला आज्ञा तेणु नाटा रघुवंश ही पारिला हे गुरुजी मोर अभियोग होला या रघुंक ठारू हजार गुणरे मो भाई रामकर कीर्ति अधिका तेणु ए वंशटा को राम वंश आपण करि दियंतु ए कथा तले अभियोग कले आज्ञा लक्ष्मण हाँ वशिष्ठ हसिले कहले लक्ष्मण गुरुदेव मु तुमर मन भितर थिबा जो अहंकार गर्व भाव बसा बांधीची गुरुदेव मु तार सूचना एथुरु पाउची गुरुदेव तमे गुरुदेव भाबुच तम भाई रामकर कीर्ति हाँ रघुंकर कीर्ति ठार अधिका अब कौन गुरुदेव असंभव गुरुदेव कहले सते राहु सुधा खाइब स्थिर हेब बिजुली আজি জীব পরা ধরে তারে রাহু আউ থরে সুদা খাইব কি ना ना
ବିଜୁଳିର ନାଁ ହେଉଛି କ୍ଷଣପ୍ରଭା। ଆଜ୍ଞା କ୍ଷଣକ ପାଇଁ ସେ ଆସିବ, କ୍ଷଣକ ପାଇଁ ଲୀନ ହେଇଯିବ, ଠିକ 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 ସେ କେବେ ସ୍ଥିର ହବ? ନା ନା ହେଁ? ଆଜ୍ଞା ତେବେ ହଁ ଇଏ ବଂଶର ନାଁଟା ଯୋଉ ରଘୁବଂଶ ଅଛି, ଅଛି ଯେ ରଘୁବଂଶକୁ କାଟିଲା ଭଳିଆ ଆଜ୍ଞା ବା ରଘୁଙ୍କର କୀର୍ତ୍ତିକୁ କାଟିଲା ଭଳିଆ ଏଭଳି ପୁଅ ଏ ବଂଶରେ ଜନ୍ମ ହେଇନି। କାହିଁକି ଏ କଥା ରାମ କହିଲେ, ହେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏ ବଶିଷ୍ଠ କହିଲେ? ଆଜ୍ଞା ବଶିଷ୍ଠ କହିବାର କାରଣ ଯେ ଏ ବଂଶରେ ଯୋଉ ରଘୁ ବୋଲି ପୁଅଟି ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ, ଆଜ୍ଞା ଯାହାଙ୍କ ନାମ ଅନୁସାରେ ବଂଶ ହେଇଛି ରଘୁବଂଶ, ବେଶ ତାଙ୍କର ଗୋଟାଏ କୀର୍ତ୍ତି ନୁହଁ ଆଜ୍ଞା, ହଉ ରଘୁଙ୍କର ହଉଛି ସପ୍ତ କୀର୍ତ୍ତି, ମାନେ ସାତ ସାତଟା କୀର୍ତ୍ତି ବାପା। ଆଜ୍ଞା ରଘୁଙ୍କର ଯୋଉ ସାତଟା କୀର୍ତ୍ତି ଅଛି, ହଁ ଏ ସପ୍ତ କୀର୍ତ୍ତି ଭିତରେ ହଁ ତାଙ୍କର କିଛି ସ୍ୱାର୍ଥ ନଥିଲା, ଆଜ୍ଞା ହେଁ ହଁ ନିସ୍ୱାର୍ଥପର ଭାବରେ ବେଶ ସାତଟି କୀର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି ରଘୁ। ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ କଣ ରାମଙ୍କର କୀର୍ତ୍ତି ହଉଛି ମାତ୍ର ଗୋଟିଏ, ଆଜ୍ଞା ହେଁ ହଁ ସେଟା କଣ କଣ ନା କେବଳ ରାବଣକୁ ମାରିବା, ସୀତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ଆଉ ସୀତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବା। ଆଜ୍ଞା